जी हाँ जी दबाइए ना क्या सब्सक्राइब के लाल बटन और साथ में घंटे का वेब रिकॉर्डिंग स्टूडियो म्यूजिक बाय बीटीएस प्रेमी। नाचे हल्का घंघरी उठा दलू नाचे हल्का घंघरी उठा दिया बनले के सामान के रेट डेट बता दो किया बनले के सामान के रेट डेट बता दो ए बबी बता दो किया बनले के सामान के रेट किया बनले के सामान के रेट डेट बता दो वेब रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार। नमरी चाहेली हो हजरिया सटे दतनी पजरिया सटे दतनी पजरिया करे मन तंग हम छुए के छोड़ देम राउटी के चल भीतरिया केहू नहीं देखिया के गरदा के झाड़ दा केहू नहीं देखिया के गरदा के झाड़ दा किया बनले के सामान के रेट डेट बता दो किया बनले के सामान के रेट डेट बता दो अरे बताओ न रे किया बनले के सामान के रेट बता दो किया बनले के सामान के रेट डेट बता दो वेब रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार। कहे चंदू महेश यौरी दिलबर दिलीप नचतियाई गजब रे नचतियाई गजब रे कहे चंदू महेश यौरी दिलबर दिलीप नचतियाई गजब रे दीनेश देहाती फिरोज गरमी के झाड़ दा दीनेश देहाती फिरोज गरमी के झाड़ दा किया बनले के सामान के रेट डेट बता दो किया बनले के सामान